चाहिए बोल के ना, अपन दिल में ये रख के मैं हर अजमाए। तैं अजमाए मोला? तोला नहीं अजमाए के जी। नहीं। आज तैं दोस्ती के अच्छा वफादारी निभाए हस भाई। दिल में छुरा घोपे हस ना, जिंदगी भर तक याद रही। अरे तोला सोचे के काम हे तोर, ये तो कल के आए हुए। बचपन के तोर हमर संगवारी हन, एके में खेलेन बाढ़ेन। आज उमर 40-45 साल के होगे, फिर भी तोला अक्कल में समझदारी नहीं। तैं मोर घर में, मोरे घर ला बर्बाद करे बर तैं मोर से दोस्ती रखे रहे। कैसे? सुनत हस? ये अच्छा बात हे का? ये चार सियान सुनत हे। अच्छा बात तो नहीं होय। मैं हर भाभी ला अजमाए रतो, ये हर अपन पति से कतक प्यार करथे, अपन परिवार से कतक प्यार करथे, अपन धन दौलत से कतक प्यार करथे। अजमाए और बोले, मोला 50,000 चाहिए। खगेश, एला अजमाना रतिस त मोला कतिस। तोला अजमाथिस, ए साला माईलोगन ला अजमाथे। मोला कतिस न, कतका ओला पैसा रहिस, कतका ओला भरोसा दिलाना रहिस, मोर से बात करतिस। तोर चलन में खीरा फरे। नहीं यार, तोला अजमाते ना, तो तोला जितना मांगते उतना दे देते, लेकिन भाभी ला मोला अजमाना रहिस। एमन ला का केहो? शरम कुढ़ाए, घर के इज्जत ला खोलियो, बेकार हे। खगेश रे। आती, एती आ दाई। खोरू। एती आ, एती आ, देख तो एदे, देख एदे। महिषासुर। इकला काय पूजा करत हो रे? मैं डरात रहे बेटा, मार पीट के कहीं फेंक दिन, गोड़ हाथ तोड़ के कहिके। नहीं, नहीं। मोर जी ह धकर धकर भकर भकर करत हे। मैं तोला कहे नहीं, भगवान हे त कुछ नहीं होय दाई, कहे नहीं। ए दे, ई भैंसासुर ला, इला भूंजबो पैरा दू बीड़ा आन के। अउ सब भेजी लेबो थोर थोर। ये ह काय रे? ये तो भैंसासुर हे। हाँ, इला तो भूंजबो कहत। ए, ये कोन हे दोस्त कथे? शांत हो जा, शांत हो जा। देवता धर्मी हे का बेटा? हाँ। हाँ, देख तो देवता कर दिखत साला बेटा हे। खोरवा। ओए। देख बेटा। हाँ। मैं अंधा हो गे रहे। सही बात। मैं समझे नहीं सके काबर। हाँ। मोर जगह पे भी ते भी होते। सही बात हे। ते भी यही सोचते। सही बात हे। इंसान से ही भूल होथे। हाँ। का सजा दिया जाए? एला? कोन ला सजा देबो? एला। ए साला ला का सजा देबो? अरे कर, कोई गलती नहीं हे। हाँ रे बेटा। ना, मइनसे मारे बर मोर बेटा ला तुमन पहली बात तो लाने रहो, अब फिर किसा दूसरा होथे रे? पहली बात दाई, ते मोला माफ कर दे। मोर चमड़ा के मुंह फिसल के तोला अनाप शनाप बोल डारे हंव, धक्का भी दे डारे हंव। एकर लिए तोर मैं विनती करत हंव, तोला बार बार केहेंव बेटा, हमन चोरी धारी नहीं करा रे, भले एक मुठा मांग के खाथन कहत हन। लेकिन तोला नहीं सोचे, भका भक सियान भैंसा ला घोले मार डारे हस, हमर लइका ला घोले मार डारे हस। नदिया हर जब बाढ़थे ना दाई, त एके खड़ ला नहीं चिपे, वो दोनों लेके जाथे। ओसने मोरो दिमाग पारा से तापमान चढ़ गे रहिसे, मैं अंधा हो गेंव, समझे नहीं सकेंव। बेटा, भगवान ह देखत हे बेटा, सूरज हर उगत हे, गुहू ला खाए बर, गुहू ला सुखोए बर सूरज ह नहीं उगत हे। सही बात हे दाई, तैं तोर जगह में अपन सही हे। सियान भैंसे हमर मुंह कान ह टोटरा जाथे। हाँ ले, शांत हो जा, माफ कर दे अपन बेटा समझ करके। हाँ ले तोरे बेटा हूँ। तो मालिक, हाँ। एक काम करो। आज मोर छाती फूल गे बेटा। फूल गे, ए सूजी देवा दी हो रहा। मोर छाती फूल गे रे। का बात हे, चोरी चारी नहीं करे हस बेटा। सीतो मोर असली औलाद हस बेटा। हाँ, त दाई, जतका दुख रहिस हे, एक ठा समय रथे, समय के अनुसार से होथे। वो बात ला अब छोड़, त मालिक। देखो दाई दीदी हो, हमन चोर चंडाल नहीं होन, हमर लइका घलो बढ़िया हे। त मालिक। तो लाख लाख सुकरी बाबू भगवान। लाख लाख कुकरी? लाख लाख सुकरी के भगवान ला बेटा। हाँ, सुकरी? हाँ। तोर मुंह ला बैदारी रात दांत धरवा दिहों रायपुर में तोर बर। त मालिक, का सजा दिया जाए एला? एला का सजा देबे मालिक? ये देख तोर स्त्री हे, है ना भाई? अउ ये महिला हे, महिला से जैसे बात करना चाहिए तेला तो आप मन खुद समझदार हो। एक काम करे हर, ई मानव गंगा ला, जेन हर एकर चरित्र ला देखे हे, वही मानव गंगा ला यह क्षमा मांगे। अगर ओमन कहूँ क्षमा कर दी, तो फिर गंगा पार हे। हमन कोन होथन क्षमा करने वाला? गलती हर किसी से हो जाथे। इंसान से ही गलती होथे। होथे। तो बोल, एक समाज गंगा ले माफी मांगे ओहर। हेलो। हमार अमृत काका के। ओकर माँ, मोर बुढ़ी दाई के तरफ से 30 रुपया दिन हे। मांगत जात आए हंव त मोर कलई ला देख के दिन हे। ओला भगवान मोरे बगर बढ़िया मजा के चिन्हे, ओला बढ़िया खुशी राखे। बोल जगत जननी माँ जगदम्बा की जय। तो दीदी, तैं चरे मन ला क्षमा मांग। गांव के जतका दीदी बहिनी मन बैठे हो, ते मन ले मैं हाथ जोड़ के माफी मांगत हंव दीदी हो। जइसना मैं गलती करे हंव, तइसने तुमन मत करहा। मोर दिमाग नइ रहिसे, मैं नासमझ रहे हंव, त मैं इसने गलती कर पारे। मैं पूरा सास समाज ला माफी मांगत हंव, अउ मोर पति ला छू के ओकर पैर ला माफी मांगत हंव, अउ मोर बेटी करा घलो मैं माफी मांगत हंव दाई। मोर से गलती होगे बेटी, देख तो मैं तोर ले बड़े हंव, लेकिन लइका असन काम मैं कर पारे बेटी। ते मोला का सोचबे बेटी, मोर से गलती होगे, मोला माफ कर दे बेटी। नहीं माँ, तैं अइसे मत सोच। कइसे का साहब, तोर का ख्याल हे? दोस्त, मैं अजमाए के चक्कर में मैं नइ जाने रहेंव कि अतका बड़ परिवार बिखर जाही कहिके। अजमाए तो, लेकिन मोरे गलती, ये सब तोर परिवार बिखर गे। तोर छोटे से आजमाइश में आज तो मोर हीरा बेटा ला मार दे रहे ने भोसड़ी नीता, अउ खेसेर खेसेर हाँसत हे। माफी मांग, सबो ला। आज मोर नितका बेटा चले जाए रथे। कते थाना, कते दाई, तोरो माफी मांगत हंव दाई, तोर पाँव परत हंव, मोला माफ कर दे दाई, तोर बेटी समझ के। अउ भाई, तोरो माफी मांगत हंव भाई, सब झन के मांगत हंव। इसने गलती नइ करिहो बेटी, छोकरी जनम लेके रे। तोर छोटे से आजमाइश आज मोर परिवार ला धारे के धार ले डुबोत रहिस। सही बात। जिंदगी में भूल से इसने काकरो करा मजाक नहीं करना चाहिए। सही बात है भैया। तो मालिक, मैं ये गांव के दाई ददा, चाचा, डोकरा बबा सब झन ला हाथ जोड़ के मैं माफी मांगत हंव। जो मैं हर करे हंव, ओइसने जिंदगी में कोई कभू मत करिहो। अउ मोर जो मैं गलती करे हंव, ओला मोला माफ कर दिहा। अरे सुनत हस यार, आज के बाद अइसने गलती अउ नइ होय, ना मैं तोला आजमांव, ना मोला ते आजमाबे। ये पैसा, ये सब चीज, सब बेकार हे संसार में भाई। एकर सेती, एकर से अउ मोला माफी दे दे यार। अरे चलो, धन दौलत तो कोई काम के नइ आय, समझे? सही बात हे। रह जाथे तो ये व्यवहार, शिष्टाचार। हाँ। ए बाबू खगेश। छोड़ के ही जाना हे। ए बेटा, गरवा ढीला गे रिहिसे, सेमी ला खात होही, जा, जात हंव देखे बर। हाली आबे हे। भाभी। एक बात हे सागर, एहर देख, नानपन के खुरवानी होय। हाँ। त आज मोर तो बेटी एक ठो हे। हाँ ना। एला मैं रखे रहेंव अपन के बेटा बरोबर। हाँ। त अगर एकर इलाज पानी हो जातिस, हाँ। त एकर गोड़ ला खींच खींच के देखतेन का? बिल्कुल। कइसे करिहो? खींचतेन का तो कोई नस सुकड़िया के छाट हो जाही, आराम से रेंगबे। हाँ, अरे, एला कहो ना, ए दे एला। अउ ए काम करही ना। बाबा। कहाँ बैठेंगे? ये लड़का कोन हे? हाँ, बैठ जा बाबू, बैठ जा। अरे तो बैठा था। कइसे करबे एला? हाँ, हाँ, हाँ। कइसे करबे? ले। हाँ। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। हमर रजनी नोनी के तरफ से 10 रुपया, अउ हमर ढोलियाइन दीदी, ये मन के तरफ से 20 रुपया, अउ मोर कोरी दीदी के तरफ से 20 रुपया। अउ ए दिन अउ देत रहिन। ए दे हमर बैगा घर के, हमर मसाद बैगा घर के, हमर नोनी, हमर बहिनी ह दिसे दू ठा बिस्कुट, गायत्री। एमन ला भगवान भला करे। अउ कोई कोई देत हे त दे दव भाई। हेलो। अउ कृष्णा के तरफ से 20 रुपया। एमन ला मैं का आशीर्वाद दे सकथों, भगवान एमन ला सुखी रखे, अइसने दानदाता बना रखे, हमर सही भिखारी मन ला भले देत रहे। हाँ, ते मनमाना उसने उकारत रह। कइसे करहूँ बेटा, सियान वइसे रे, कमान उठा नइ सकन। त मोर इज्जत लेबे। ओ गाँव के मन का कही? ये भिखमंगी डोकरी हे कही। अउ लालच में मर जात हस, अउ जात हस दिही कके। ये दाई सीते रे, ओती कोलांग हे, गरवा पेल दे, सेमी पान ला खा दे तो इधर। गरवा ला सेमी खात हे। आजा, आजा। दर्शक बंधु, आओ, आओ। तो मालिक, हाँ। जो होना रहिस तेला सब ला भूल जाओ। जो होथे वो अच्छा होथे, जो हुआ वो भी अच्छा हुआ, जो होने वाला है वो भी अच्छा होगा। तो सुनो ना, सब रिस पीत, सब दुख ला भुला करके आज एक सुंदर नया जिंदगी जिए के यहाँ से चालू कर दो। हैं? हाँ, अतका में जतका भी हमर कलंक रहिस, सब खतम हो गे। खतम हो गे। आज से अच्छा जिंदगी जिए के चालू कर दो। तो आओ, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, कर्मा, डंडा, सुआ, ददरिया, जो भी है, गीत संगीत। हाँ, ते वसूली करते चला। हमर कार्यक्रम ला देख के हमर भोग सिंह मोमा 20 रुपया दिन हे। अउ सातपति हमर नोनी के तरफ से 10 रुपया। एमन ला मैं का आशीर्वाद दिहों, एमन के आशीर्वाद मोर बुढ़त काल ला बने रहे। अउ आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। हाँ, मन नाचेच बर हे ममा, का करिहो? कमान कुठान तो नी सकन ममा, जांगर आंगर नी चलत। देख, देखे, ए दे, मोरे बर धरे हे, मोला नी देत। ओती डाकू मन लूट डारत हे रे। अरे जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। हाँ, दाई ददा हो, आराम से बैठे रहो। आप मन के सामने में हमर डांसर सुआ, ददरिया, भोजपुरी, उड़िया सब सुनाही। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। सबसे वालों को ही मिलता है ये मौका, जन्नत का दर दिखलाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, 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 जैसी करनी वैसी भरनी। आओ, आओ।